सबसे बड़े कोयला के खदान हमर छत्तीसगढ़ के कोरबा जिला में हेबय, अउ पूरा अन्य राज्य में भी इहाँ के सरकार ह कोयला बेचत हेबय, बिजली देवत हे। लेकिन जेन राज्य में इहाँ से बिजली जावत हे, ते राज्य में बिजली दर बहुत कम हे, लेकिन जिहाँ से बिजली बिल सब निकलत हे कोयला के माध्यम से, ते हमर राज्य में बिजली बिल बहुत महंगा हे। त काबर? जेन दिन ये नेता मन अउ बड़े-बड़े अधिकारी मन जब अपन बिजली बिल के पैसा ला खुद पटाही ना, सरकारी जो खजाना से एकर बिजली बिल के पैसा पटना बंद होही ना, तब एमन ला समझ में आही कि बिजली बिल महंगा हो हे। एकर मन के सरकारी खजाना से बिजली बिल पटत हे, घर, गाड़ी, पेट्रोल के पैसा सरकारी खजाना से आवत हे, सरकारी बंगला में रहत हे, खाना पीना कुछु चीज के पैसा नहीं हे। अपन मन के जो तनखा मिलत हे, तनखा तो बांचतेच हे, दलाली के पैसा में एकर जीवन चलत हे, त कहाँ ले मन ला बिजली बिल, गैस के अउ पेट्रोल के दाम ह महंगा मिलही? जेन दिन अपन जेब के पैसा से डलवाही ना पेट्रोल ला, बिजली बिल ला, अउ सरकारी पैसा से काम चलत हे। घर के टैक्स भी नहीं पटे, सरकारी बंगला के बड़े-बड़े गाड़ी मन ला अइसने फेंक देथे कि हमन ह ये गाड़ी में नहीं बैठन, सही सलामत गाड़ी ला हमन ये गाड़ी में नहीं बैठन। जेन दिन अपन पैसा से उही इनोवा फॉर्च्यूनर में घूमही ना, तेन दिन वो पैसा के कीमत समझ में आही। जेन आदमी मन ह ना दिन में मजदूरी करथे तब जाके 400-500 रुपए, मैं तो बहुत ज्यादा बोल देंव, कई ठन मजदूरी तो आज भी 200-300 रुपए, जैसे हमन ह टाइल्स वाले भैया मन के मांग लेके आए हन, जेकर मजदूरी ला वो मन ह दलाली खावत हे, अउ ओकर पीछे कोन हे? कहीं ना कहीं सरकार, अउ सरकार में बैठे हुए परदेसिया जो नेता मन हे, तेन मन खावत हे। छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़िया मन तो कमे लूटथे, सबले ज्यादा तो परदेसिया नेता मन लूटत हे। पहली खुल के लूटत रहिस हे, जब से क्रांति सेना मन इकर मन के अगुवाई करत हे ना, तब से छत्तीसगढ़िया मन ला आघू करथे अउ पीछे से छत्तीसगढ़िया मन ला लूटत हे। अउ परदेसिया मन ही लूटत हे, चाहे वो हा अधिकारी होय, नेता मन होय, चाहे ये यहाँ के व्यापारी मन होवय, सिर्फ अउ सिर्फ परदेसिया मन के एमा हाथ हेवय। अउ ये मन ला हमन झुका के रहिबो। अउ बिजली बिल अगर सस्ता नहीं होही त एकर बर तो अउ जोरदार आंदोलन करबो। चेतावनी हे सरकार ला, हमर राज्य में कोयला तुम बाहर राज्य में बेचत हव, त हमर राज्य में बिजली दर ला सस्ता करो। काबर बेचत हव दूसरा राज्य? पहली अपन राज्य के पूर्ति करो, तेकर बाद दूसरा राज्य ला बेचहू। अउ इहाँ तुम बाहर बेचत हव, इहाँ के दर ला बढ़ात हव, ये बात गलत हे। अउ पेट्रोल के बात में भी यही हे। मैं हा एक बार पढ़े रहे हूँ कि जेन देश में हमर देश से पेट्रोल जावत हे, वो देश खरीदने वाला देश हा अब पेट्रोल ला अपन देश में सस्ता देथे, लेकिन हम जे पेट्रोल ला देवत हन, ते हम अपन देश में हमन पेट्रोल ला महंगा में खरीदथन। जहाँ से उत्पत्ति होथे, वही ह भिखारी बन जाथे। हाँ, हम अपन देश से भूटान में पेट्रोल बेचत हन, अउ भूटान में पेट्रोल सस्ता हे, अउ हमन ह यहाँ 100 रुपया लीटर में पेट्रोल डलवावत हन। त ये सिर्फ अउ सिर्फ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला अउ भारत में भारतीय मन ला बेवकूफ बनाए के काम इहाँ के सरकार